आई दुल्हा ले आई दुल्हा गरम गरम दुल्हा नया नया दुल्हा ताजा ताजा दुल्हा आई दुल्हा ले ली दुल्हा गईले राजा भैया दुल्हा वाला। अरे ये ठेला वाला का बेचता रहो अतः दुल्हा तनी एगो हमरो लायक दुल्हा देखाओ ना। अरे आई आई मलकिनी आई आवा आवा दुल्हा कहीं बा एक से एक दुल्हा बड़ा सामान लेके सौदा तो माने गोदाम भरल बा ठेला पर लेके चलल बनी आ एगो रउआ 2 पीस ना निकली एगो बेरोजगार ना निकली सब कहीं ना कहीं सेटल बारस। अच्छा तो एक पीस हमारा लायक दिखाई ना काहे से कि बाबूजी के खोजल दुल्हा मनो में न भावे आ याद बड़ी मजनुआ के आवे। हाय देखी रउआ बढ़िया दुल्हा कहानी हनु हाय देखी ग्राहक बनी हमार रेगुलर कस्टमर बनी रुआ घर में सब कोई हमरे से दुल्हा किनेला तो वही से रुआ के हम स्पेशल दुल्हा दिखाओ रेट तो तनी टाइट लागी रुआ जानते बनी कि राजा भैया के दुल्हा मतलब उचित रेट में मिलेला सब ई ना कि लड़का के रेट आसमान छुआता लड़का धरती पे पानी छुआता ई सब ना होई हमरा लगे बिल्कुल ना। हम रुआ के दिखाओ तनी सरकारी नौकरी कोनो कमी निकल गल तो हम दुल्हा बेचल छोड़ दम बिहान से हई देखी ई ना कि सरकारी नौकरी में लड़का बा बोली का कैसन लगता पसंद बानू उ सब तो ठीक बा बाकी पियराइल काहे बाड़े हो। ये रही बा महाराज को जब बात कहनी रहुआ सोना कैसन रहेला ई बताई रहुआ। हाँ वो तो पियर रहेला पियर रहेला नु फैसला रहुआ करी जब लड़का सोना बा तो ई पियर ना रही तो हरियर रही है हमार सौदा हरियर रही सोना लड़का है बोली ई का कहतानी जी रहुआ आदमी बीमार रहेला तो अब पियर होला बाकी तो ऐसा ही पियर लौकता रे। सही सही रहुआ बताई कि काहे पियर पियर दुल्हा बाड़े। देखी तो रुआ आपन आदमी बनी रुआ के तो बताही के पड़ी और रुआ समझदार बनी देखी रुआ जब ये सब बात जानते बनी तो रुआ का छुपावे के पूछे कि ई लड़का जे बा सरकारी स्कूल के मास्टर बा एकदम प्योर मास्टर ई ना कि फर्जी बिल्कुल सही तरीका से फर्जी ज्वाइनिंग कैले और तो और पिछला 16-17 महीने से तनख्वाह नहीं खिया अब बुझे आई तो कितना रउए बताई जौन आदमी 16-17 महीना डेली 2 टाइम खिचड़ी खाई वो पियर ना रही तक लाल टमाटर लिखा लेकिन रउए टेंशन मत ली बिल्कुल टेंशन मत ली लड़का खाइल पियल घर के ह कहीं खैलक कहीं पियलक कहीं पिटैलक फिर देझार के चलते बा केहू से राय टाय ना अरे संस्कार न देहल बा घर से शिक्षित परिवार के लड़का ह का कोई खैलस कोई पियलस। अरे तो पहले के बात हम रुआ के बता देनी हो रुआ अपन आदमी बनी ग्राहक रेगुलर ग्राहक बनिए से तो बिल्कुल अलग माहौल बा अब तो सरकार बढ़िया कदम उठा चुकल बा अब तो घर से बाहर पियहू ना जाला कहियो ना। अच्छा तो अब पियल छोड़ दिल बड़े का ई बिल्कुल ना अब कहाँ पिए हुए जाला अब तो घरे में मंगा ले पिए खाए घरे में पी खा के जौन विधि व्यवहार करे के बा बेचारा अपने परिवार में करेला घर में कौन पी के व्यवहार करेले जी बताएम तो नहीं। अरे गजब कहनी रहुआ पियला के बाद के विधि व्यवहार कुछ अलग ढंग के होला जब माई बहन से बात शुरू होला तो लगातार 7 पुस्तक तरन हरन हो जाला। अरे दादा हो दादा घर में पी के ये कुल व्यवहार करेले कैसन संस्कार बा है सरकारी दुल्हा वाला मास्टर के। अरे महाराज तो घर में नहीं करेला पहले बुद्धि ना रहे तो बाहर मार करत रहे तो पिटा जात रहे लेकिन अब भटक खुल गइल बा अब का करे लगे घरे में पी के बाबू से मार करके पीट देवे देखी तो कहाँ पहले पिटात रहे आ कहाँ अब पीटता। अरे संस्कार में कुछ तो बढ़ोतरी भइल बा फैसला रउआ करी कि लड़का सोना बाकी हीरा अब तो ये हमरा हीरा लागता। हाँ इकर तो हम रेट कमे लगल नहीं अब तो भाई 7 लाख रुपया एगो चाय। अरे ना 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 हम ऐसा लड़का से बियाह ना करम जी अभी पी के तो अपना बाबू माई के मारता रहे कल बियाह हो जाए तो हमरो के मरी है। अरे महाराज अब लड़का तो सोना से हीरा हो गल अब का चाहिए रहुआ ना ना हो हीरा हमारा का हो जी हम तो जानत रहे कि बिहार में बंद बा तो ना पियत होई है बाकी तो होम डिलीवरी मंगा के पियता रहे। ठीक बा दोसर दिखाई हमारा आखिर काम का बा ई नहीं पसंद तो दूसर पसंद पड़ी सौदा कमी बा गोदाम भरल बा हाय देखी चल बाबू हाय देखी लड़का कैसा लगा था लड़का लड़का तो देखे में बड़ी नीमन बाड़े जी बाकी कौन काम करेले
अरे ई ना पूछी के लड़का का ना करेला, लड़का सर वो जौन करवा मुँह करी, लेकिन एक घड़ी तनी व्यस्त बा अपन काम में। अच्छा अपन काम कौन कारोबार बा यहाँ के? तरगो बेगरिया बुझाता नहीं लड़का के अपन बिजनेस बा, मार्केट में अपन कारोबार बा। आई लड़का ऐसा न कारोबार कर चुकल बा कि एक से एक गरीब से लेके अमीर लोग एक दुकान के आगे कटोरी लेके खड़ा रहेला। अरे दादा हो दादा, इतना बड़का बिजनेस यहाँ के करे नहीं। अरे देखी अमीरी तो बहुत अलग में के चीज बा, लेकिन ई लड़का ऐसा कारोबार करिए चुकल बा, मैंने बुझा देना ऐसा कारोबार करिए चुकल बा कि रोगा कटोरी लेके खड़ा रहे के पड़ी। अच्छा तो ठीक बा, बताई ना का चीज के बिजनेस करे नहीं यहाँ के? अरे महा साधारण बिजनेस बा, जदू मोड़ पर ठेला लगा के फोचका बेचेला। का ई फुचका बेचेले? रउआ तो कहत रहनी कि बड़ बड़ लोग इनकरा आगे कटोरा लेके खा रहेला। एते फेंके वाला कौन बात कह देनी हो? अब रुआ फोचका खाए के बाद त ठेला के आगे कटोरी लेके त खड़ा रहे के पड़ी है। एमे गलत बात का बोल देनी हो? रउआ जे बा ए लइका से आंख मुद के बियाह करी, ज्यादा सोची मत कि बियाह का बात कैसे एक वाउ ठेला किन के बिजनेस फैला देता। सोची कैसे एक ओरी फोचका बेचाई, एक ओरी पकौड़ी। आय हाय हाय हाय, राम बनैले जोड़ी, एक और फोचका एक और पकौड़ी। आज जोड़ी लगी वाह, रुआ बियाह करी, बियाह सोची मत। हटाई हटाई होने, हम तले पकौड़ी बेचे जाते नहीं, फुचका बेचे जाते नहीं, यही कहती है ना हम मेकअप कर निकाल। लागत है कहूँ ढंग कर वो लगे दूल्हा नहीं खसो जाई। हटाई हम बियाह ना करम, रह दी हम जाता नहीं घरे कि शादी को हरे के वो करे से मन बा, एगो कोचिंग में लइका पसंद बा।